तो बेटे पीयूष। हाँ। देख, तू है नी, अठे कर बीच कर तेरो हाथ काढ़ के मेरे छाती पर हाथ लगा दे के। लगा दे कोनी, किया है, के देवे? 10 को नोट देऊं। अब लगा दूं, ले यार। लगा। हाथ अड़नो नी चाहिजे। हरामखोर, गई बीती औलाद। कर गई रे, शर्म ही कोनी रे। रे भानीड़ा बेटी का बाप, आंधो हो रह्यो के, सूझे ही कोनी के तने? ताऊ, मने तो बड़े बड़े अक्षरां में और लाल लाल अक्षरां में सूझे, ठेका शराब इधर है। बस 20 ही कम पड़े, 50 बाप की सोगन है, दे नी। ए ले बड़, लारो छोड़ मेरो। अब ताऊ, नो टेंशन, नो फिकर, पीस्यां दारू, फोड़स्यां ठीकर। बियां ताऊ, तू आज सुबह ओ थैलो लेर किन जाए? अरे मैं तो मेरे वो बडोड़ो छोरो कोनी के ओमलो, वो रे जयपुर है। जहाँ बण कह्यो, बोल्यो, बापूजी थे एकर अठे मेरे कने आ जाओ। जहाँ मैं ही सोच्यो के अबार से बेला बैठ्या हाँ, एकर जागे अर बेटे बहू की सेवा लियावां, ईं बोल के जयपुर जाओ। ताऊ, ये तो अच्छी बात है, घूम के आना भी चाहिए, घूम के आओ। पर मैं यां कहूँ, थारे भी लोड़िए श्यामले ने अब परणा द्यो, थारी बुढ़ापे में सेवा हुजे अच्छी। अरे बिन्ने ही परणास्यां रे, कोई ढंग को रिश्तो देखां कोई आजे तो। चल ठीक है, मैं अब जयपुर जाऊं, 15-20 दिन घूम र आऊं। ताऊ, तू 15-20 दिन घूम र आसी बारे, बस तू जा। अब लेरूं ओ भानीड़ो गोटी फिट बिठा देसी। चल भानी, जुगाड़ करते हैं दारू का। अरे श्यामा। अरे हाँ। ना। आयो। वो आज क्या में है? किंग लाग रह्यो श्यामा? अरे यार, किंग लाग रह्या? बे, कणा करा बारिया भेळा करा रहा यार। श्यामा यार, तू बहुत मेहनत करे। तू ई उम्र में कितो पचे है यार। देख ले यार, अब किसान के तो पचाई पांती एड़ी है यार। बात तो है ही। बोल तू, कियां आणो है आज? अरे, मैं तो सुबह माताजी वाले मंदिर से आ रहा था। हाँ। रास्ते में रामदेव ताऊ मिले थे मुझे। मालू बापू? हाँ। हाँ। जणा मैं पूछो किन जाओ, जणा के बडोड़िये छोरे कन जाऊं जयपुर। ओ, हाँ। 15 गए नी? हाँ, गेड़े। का 15-20 दिन जा रहा हूँ। हाँ। श्यामा, एक बात बता दूं। बोल। चोखो तेरे बडोड़िये भाई ने परणा दियो। कार लगा दियो, पगां पर खड़्यो कर दियो। हाँ, हाँ। अब भी यार खाली बी खातर ही बाजे। अरे ना रे, बे तो के वो बडोड़ो भाई जी रीरो करण लाग गया के बापू के गांव में गांव में रो, 5-7, 10 दिन आ जाओ, जयपुर घुमा दूं थाने। जद गया रे, बीं रीरो मेटे। चल ठीक है, मानी तेरी बात। हाँ। पर रामदेव ताऊ ने मैं कहो, अब श्यामले की कीं सोचो। हाँ। बिन्ने परणा द्यो, जको घर सामने कोई आजे, जणा के ना ना, भानीड़ा श्यामले ने कोनी परणाऊं। हैं? काल ने ब्याह बाद के मां, वो भी आप बडोड़िया भाईड़ा तेरा बीनणी ने सागे ले जाके बारे कठी सेट हो जाए तो मेरी सेवा कुण करे? साची भानीड़ा? मालू बापू आ बात कही तने? अरे सच्चे ही तेरी सौगन श्यामा, भानी निर्णय काळजे झूठ नहीं बोलता है। हाँ, मने थोड़ो सो दोरो लाग्यो श्यामा, जद मैं तेरे कन आयो। यार, ई बात को बहम तो मने ही हो, पर मैं के इसी बात पर गौर कोनी करूं रे। आज तू वे नी बापू को पोत चढ़ावे नी मेरे आगे। अब मेरो के होसी रे भाईड़ा? देखी, दिल छोटो मत करे, छाती धर्मेंद्र की सी राख। तू सोच, गुड़ ने वे जणा किसा गुलगुला कोनी बणे श्यामा। मतलब? तेरो बापू चावे कोनी, इंगो मतलब तेरो ब्याह ही कोनी वेगे। तेरो ब्याह हुसी धूमधाम हुसी, ओ भानी बेवड़ो आगे होर तेरो ब्याह करसी। अरे पर तू बीनणी कठूं ल्यार देसी? अरे बीनण घणा ही पड़े है बिहार में, छलियो पड़ी है। लोग धड़ाधड़ ल्याण लाग रहे सामा। आपां बठूं ही ल्यास्यां। देख, 50,000 रुपया लागसी खाली बीनणी का, और 10,000 रुपया मेरी फीस, क्योंकि मैं भी तो मेहनत करता हूँ यार। पर यार भानी, इतना रुपया तो मेरे कन कोनी। ठीक है, एक प्लान है मेरे कन, तू इधर आओ। बता। बिन्ने पड़े। मैं इतो भी गयो गुजरियो कोनी तो कैसा काम करस्यूं। घणा आइडिया घणा। ठीक है, इतो गिरेड़ो ने नी तो कोई बात कोनी। तेरे खिलाफ इड्डा इड्डा बड़ा षड्यंत्र हो रहा है और तेरी आंख्यां ओजू कोनी खुली। अरे जाग श्यामला, जाग। ठीक है भानी, डन, पक्की बात। तू कैसी जियां करना तैयार हूँ मैं। ठीक है नी? हाँ। तो सुबह 9 बजे मिल जाई मन। पक्की बात। तू आवे तो 9 बजे पक्का ही? मैं आऊँ। ठीक है। ठीक है यार, चलते हैं। अभी तब कोनी आवे। ओ कह जकी बात ठीक है, फॉर्मूलो ओही अपनाणो पड़सी। अरे श्यामा, इयां अचानक के हो गयो रे? रामदेव तो 2-3 दिन पहले मने मिलिया, एकदम ठीक ही लगा यार। बापूजी पीरूं गया जयपुर भाई जी कने। हाँ। और काल ही अचानक बठे दौरो आ गयो। बापू। छाती राख, छाती राख। अरे श्यामा, छाती राख, छाती राख। अरे तो गाम में तो ठा ई कोनी, दाग कदे दियो? दाग तो बठे जयपुर में ही दियो। और नी, हाँ। आज एक दिन की बैठक रखी है आंडे घरे ही। हाँ। फिर ओए जयपुर जासी। अच्छा। हाँ। ठीक है, तो थे चलो, मैं आऊँ। सुने। हाँ? गाम में कोई और भी मिले बिन बताई है। हाँ, हाँ, मैं लेके आऊँ और ठीक। हाँ। आजा। देख, देख बनेड़ा, आदमी को तो आजकल की भरोसो कोनी। कणा किंगे के जो के ठा पड़े। अरे रामदेव ताऊ की कुण सोची कि इयां अचानक उठ जीसी। अरे मैं तो कूं आं नाऊं तो म्हारे लिए भैंस ही चोखी, जको 2 महीना बीमार रह के तो मरी। बापूजी, थे तो उड़ गया। अब मने कुण कहसी के ला श्यामला, यूट्यूब पर थोड़ी सी बाई मालणी री फिल्म तो लगाई रे। अरे यार, इतनी सी बात खातर क्यों रोवे? मैं कह देस्यूं तन। देखो भाईड़ो, थे से गाँव घाट बैठ्या हो, मैं थाने एक बात बताऊं। ओ श्यामलो तो शर्म मरतो कह रियो कोनी थाने, पर मन दुख हुयो जद मैं थाने कह रिया हूँ। रामदेव ताऊ जयपुर में दौरो आणा हूँ तो मरियो, पर मरियो कियां बेरो है के? बिंगे दौरो कियां आयो थाने बेरो है के? रामदेव ताऊ कोई सट्टे में 60,000 रुपया हार गयो, जको मांगतोड़ा ने तो देईज्या कोनी। डैण के दौरो आ गयो। अब डैण तो खत्म हो गयो। बे मांगतोड़ा जयपुर में अस्थियां लेर बैठ गया के पीसा द्यो अठे, नहीं तो अस्थियां कोनी द्यां। अब बताओ, अब गंगा जी का मां ओ छोरो लाई के बाहर आसी? आपां गांव घाट बैठ्या हां, गाम राम हुए, वो नेठराम वाला देखो, से मिल गए पूरो गांव, एक बाई का भात भर दियो। तो आपां ही श्यामले के लाई इतो ही कोनी कर सकांगे। से थोड़ा थोड़ा रुपया द्यो, जको की है, बे अस्थियां आपां लियावां, गंगा जी बाहर आ जावां। बात तो सही है। इसे काम में भाईड़ा मदद करनी चाहिए एक दूसरे की। सही। तो ले भानी, 11,000 रुपया मेरी तरफ हूँ, ले, पहल कर तू। अरे वाह। ले भानी, 5,000 रुपया मेरी तरफ हूँ। ए ले भानी, 3100 रुपया मेरी तरफ हूँ। 3100 मेरी तरफ हूँ। ए लो, 2000 मेरी तरफ। हैं? के सांगो कर राख्यो है रे? हैं? हरामखोरो, मेरे जीवते को खरडो बिछा राख्यो है। ताऊ, थे तो जीवता, मने तो श्यामे कह्यो थे जयपुर में प्राण दे दिया। प्राण दिया कोनी, प्राण लेस्यूं, भाई सांभले का। ताऊ, साइड में हो ना, मोड़ा हो रहा है। हरामजादा। अरे बापू, मेरी बात सुणो। अरे बापू, बात सुणो मेरी। अरे।